जय यीशु। जय यीशु सर। निंगन गा एन पहले ती बअदन। अच्छा, पहले ती बअदन। पहले ती बअदन, बार बार मुझे बहुत बढ़िया लगी। अच्छा, अच्छा। ये पक्का कटरा वाला? हाँ, कटरा। अच्छा, अच्छा। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ये मने एतार ऊपर चलता। इन्ना भेंट मंजा केरा सिके। आमने सामने नाम भेंटारकन। बहुत दव लग्गिया। ओ लग्गी, जोहार। कुँड़ुख़रो के इन्ना एन इसन रअदन, नीम ईसिन चिन्हदर हाँ, विल्सन एक्का, ई कोहा कटरा डुमरी गुसन पद्दर ईस गही, और पढ़चका रअदस लूरडिप्पा स्कूल नू, और अक्कुन अदिगो छत्तीसगढ़ तरा रअस, दुर्ग भिलाई तरा, रायपुर नू रअदस, और इन्ना अस्ती इजगो डुमरी नू इसन ओन्टा बेलटुली बअनर पद्दा, असन भेंट मुलाकात मंजा। ईस गही ओन्टा चैनल हूँ रई नम्है बिल्ली। तो अइय्या बहुत दव दव कत्था कुँड़ुख़र गही बारे नू और कुँड़ुख़ वीडियो, कुँड़ुख़ कत्था गही बारे नू वीडियो गुट्ठी कमदस और कुँड़ुख़ारिन सिखाबअदस नम्है भाषा, संस्कृति, रीति रिवाज गुट्ठिन। तो इन्ना अस्तिन भेंटारअर की बहुत खुश रअदन और इन्ना बढ़िया मौका और अवसर नू निमन हूँ अस्ती आसिन एदआ बेद्दा लगदन। तो भइयो विल्सन एक्का, बहुत बहुत धइन बअदन कि नीन इन्ना भेंटारकय एंग्है ती और नम्है कुँड़ुख़र इन्द्रिम बआ बेद्दय। ओ लग्गी, और एन हूँ निंगन बअदन, अरा जमा ईरिन ओ लग्गी। एन हूँ अन्ने तुल्ला ती सर निमस एक्का संगे भेंटारआ गे तरसा रअलकन, अरा भेंटारआ हूँ पोल्लकन। होन नुगे नखरइल का मुन्दा हेद्दे बरअम पोल्लकन, अरा मुन्दअम पोल्लकन। इन्ना भेंटारअर की एमा गे अरा ई सरस गे हूँ अन्ने खुशी लग्गा। तो एन्ने ई विल्सन एक्कस ती इन्ना भेंट मुलाकात मंजा और निम्है कुँड़ुख़र खतरी गे और दव दव प्रोग्राम गुट्ठी ओन्दरना गे जरूरत ननोन, दोनों भी अगर सामूहिक प्रयास मनो तो और अच्छा अच्छा प्रोग्राम मना ओंगी और कवरेज ज़्यादा अच्छा मना ओंगी और नम्है कुँड़ुख़र खतरी गे, नम्है भाषा और संस्कृति खतरी गे अधिक उन्नति और प्रोग्रेस गे दव मना गे ओंगो। तो निम्है दव बखना और आशीर्वाद एमा गे मनो होले जरूर एम और आगे निमा गे अच्छा अच्छा प्रोग्राम ओन्दरआ गे ओंगो। तो बहुत बहुत धन्यवाद ई सन्नी कुना क्लिपन एरा खतरी।